श्रद्धालुଙ୍କ दान टंकारे निर्मित होईछि एही मंदिर। एशियार सबुठारु उच्च शिव मंदिर भावे बेस परिचित एही मंदिर। मंदिर रे प्रवेश करिबाकु हेले चढ़िबाकु पड़े 100 पाहाच। भारतर प्रति कोण अनुकोण रे भिन्न भिन्न मंदिर भरी रही। एमितिरे अनेक मंदिर रही जहाँ लोकों को चमत्कारी एवं रहस्यमय लगी था। आज आमे आपनकु एपरि एक मंदिर विषय जणाइबु जहाको आपण रहस्यमय कहले अत्युक्ति हेबो नाही। कुहा जाय एठारे पत्थर रे हाथ बाड़ाइले डम्बुरु शब्द सुबि थाए। एही मंदिर एशियार सबुठारु उच्च शिव मंदिर भावे बेस परिचित। एही मंदिर देवभूमि हिमाचल प्रदेश सोलन रे अवस्थित, जहाँ जटोली शिव मंदिर नाम रे जनाशुना। एही मंदिरर उच्चता पाखापाखि 111 फुट। मंदिरर कारुकार्य मध्य अति उच्च कोटीर। मान्यता अनुसार पौराणिक काल रे भगवान शिव एठाकू आसीथिले एवं किछि समय अतिबाहित करथिले। परे 1950 रे स्वामी कृष्णानंद परमहंस नामक जणे बाबा एठाकू आसीथिले, जहाँको मार्गदर्शन एवं निर्देश रे जटोली शिव मंदिर निर्माण कार्य आरंभ होइतिला। 1974 मसीह एही मंदिरर मूलदुआ पड़िथिला। 1983 मसीह बाबा समाधि नैथिले, किंतु मंदिरर कार्य बंद होई नथिला। एही मंदिर संपूर्ण भावे शेष हेबा पई 39 वर्ष लागिथिला। कोटी कोटी टंका खर्च करा जाई एही मंदिर निर्माण करा जाइथिला। किंतु सबुठारु खास कथा हेला देश विदेशर श्रद्धालुଙ୍କ दान टंकारे एही मंदिर निर्माण करा जाइछि। एही मंदिरर चारिपटे विभिन्न देवादेवीଙ୍କ मूर्ति स्थापित होइछि, किंतु मंदिर भितरे केवल स्फटिक मणि शिवलिंग स्थापन करा जाइछि। एहा छड़ा भगवान शिव एवं माता पार्वतीଙ୍କ मूर्ति मध्य रहिछि। मंदिर चूड़ारे 11 फुट उच्चर एक विशाल कलश मध्य रहिछि, जहा बहुत स्वतंत्र। हिमाचल प्रदेश रे अवस्थित जटोली शिव मंदिर एहर चमत्कार एवं शक्ति पाई बेस प्रसिद्ध। मंदिर रे प्रवेश करिबा पाई भक्त मानकु 100 पाहाच चढ़िबाकु पड़िଥାଏ। ब्यूरो रिपोर्ट, आर्निका न्यूज।